खबर तांग आपणा ई नगरी माई वास। अरे वा। भजन पूजन कशासाठी? माणसाला मनुष्य मिळण्यासाठी। हा। भजन बंजारा समाजेर वात बरोबर छ, आपण जरूरी छ, बनावणं जरूरी छ। वा रे वा। हा। कोरी कोरी बोला हानुच की दे काई भी आपण। कोर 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 काई, कोर कोर दिता सर बोलावाचा आपण विषय छे। आपलं काम छ दन काढ, रात काढ छे। विषय कोनी, how तोन कोनी केरो, how कोनी केरो भिया। एक दास्य करता कोनी केरो। आबेतीच्या बोल्या तो सवार आपण काय आहे ते 8 वाजे तरी बंद कोनी करा आपण। पण शब्द काही काही हेते। तम आबाल पकडे, तमार शब्द म बोलरो छू या। हा, बोलो ना, बोलो ना। बस। आज आपणे लेवाळेती सांभळेवाळा आगाड छ, कारण तमेन केरो छो, काई बोलरे छो, काई लेरे छो, विषय काई होतो, कतेती काई करेच, आपणे सुधारण काई लाच, पण आपणे मन घेऊन काई केच, भाषा काई वापरेच, कार्य कोणतं। बराबर छे नी? बरोबर। हानू काई ती महाराज कीर्तन त्या कोणत्या अभंग कीधो कीर्तन? हाव नी। काई येतो अभंग? कळ? अभंग, अभंग। महाराज कोणत्या अभंग कीर्तन कीधो? काई बोलो, आपणे चार चार न बोलो नो। ठीक छे। राम राजार काळेमा कुणसी वातेरी कमी छेनी। हा। राम राजा जे काळेमा आनंदी आनंद। अब काल परमेश्वर पाणी जे पडरो तो का गड्या, ये बापू आता सजन मानत सवा सवा महिनारी झडी पडन, वरे माई सुद्धा पिळजार झिंगरी वरे आव। अब आई नी, बियाणा रे कोनी, माणस सुद्धा रे कोनी। कलियुगच सत्ययुगेमा वात्या बा महाराज केरो तो हजार हजार कसे निघतो काय वर औक्षे वोतरा भरो जर रे तो 28,000 मनक्या, 3,500 मनक्या कुंटल भरो, 100 किलो कुटुंबले चढवून मिळेल पोता। हा। आज तुम्ही एक कलियुगेमा चार पाली दळण आता आता नगरी मिला मेला म्हणून उड्डाण करत होतो। तो 28,000 मनक्या, त्रेतायुगेमा 14,000 मनक्या, द्वापर युगेमा 7,000 मनक्या आणि कलियुगेमा आपण देखा 3,500 मनक्या। म्हणजे आवडा आवडा काम किदे हो, आवडा आवडा मंदिर खूप बांधणो, आवडा आवडा भाटा कोटाणो। आता तो 3.5 मनक्या, हजारो मनक्या जो कोण, कोणा 100 वर्ष एक मांगल लिहिलं नाही, 60च वर्ष आपण भरती केली। भाग्य नशिबेरच कोण एखादी 100 वर्ष रो। तो राम राजा काळेमा आनंदी आनंद रेता, ती लोक नाराजी। सीता माता पृथ्वी माईती जन्मी याडी बाप मन आज कळे। हा। काही मनक्या चालते चालते लातानी उलड पुलड करतानी वो पर लातानी काही पे टेकर होत, काही रकम सळोई की मन काही गरज येत होती। मारो जीवन कोनी बाटे अशा। हम मेनार वारकरी वर मन सवड। अब खारी का फिकी हानू केरे। आज चोट्टा गोरमाटी हे ते मा लूण आटो घाले ते सळोई जमत काही भाव रक्ताळी मा। बरोबर सर? कोमट्या मारवाडी मा 1000 रुपयात मन किंमत जो तम दोवन बणा दो कर 1 मिनिट बणा। हा। बणा तो आहे नी, खास गोरमाटी, खास मिंडात रेवाळा गोरमाटी, सेवालालेर लार रेवाळा गोरमाटी। माजन मिठांग घाल दाल दाल वरीन जिकर लगे सेवालाल। आणि घणो सळा काय काय तुम्हाला साथ लागते रे। सेवालाल खास मोर लार नगर होतो। जपन बेटो तो लार पुटे लार करके दिनो। पुटे लार लासच काय म्हणजे पुटे लार खरो घेतो कोणी। हा। या आशेच न मानी आपण त्याचा कळेनी, कळतळी अवकळी तै सारी, परियाचा रवा घेता भूमीवरी, येतना परंपरी साधन तै साधन वेनी, एक मिनिट। तो वकील नाराजी सुरू काळेमा। पुढचा वकील सुसन डॉक्टर। हा। सुसन डॉक्टर वली लाया, लाताणी नचोताणी अबई उठेन केला लक्ष्मण, मार काही चुके कोण केला। पण गर्व पेटेम भरागो, मजर वाटे मन लोक कतरा की केला जना, डॉक्टर सुद्धा फेके पडे। लक्ष्मण पुचडी वाळो केला, मार छोड केला करो। वो वेळेन अगर वकील येऊन जर नाराजी, वकीलेर वकालत जर घेतोर बाल बच्चा जगत देख, व्यास करतो। हा। जे वेळेन गुरु सुद्धा नाराजी। तो येंडे जर। तो काही जरी क्या तो आपण वर माहिती तसोच अंतरीचे कोण अंतरी वळके राम प्रभु रथ चलिंतर हेतो, अतरा अतरा दाड कटार हेती, पण का कोनी करतो, ले जा रे चगन, ले जा रे चगन। तो कोणी काय? लिखाण हेती। कंडक्टर ठोकोची ना अवेस्तानी। चालूच वारी मारी। आचुरी मारो सोयरा। दितो कोणी काय तू? बाहेर साडू नामदेव करणं पळे इंद्राचा। काही नजरेती चाली उमरिया। बाळ। पूर कतरा घंटा रच? 2.5 घंटा, 1 घंटा, 2.5 घंटा। आणि एक बार पूरी डगर को उतार, उतार जर हेगो। हा। लार काई रे? काई रे? मंदिर माई। लवाळा। लवाळा। आणि पुरा आटो तो हेट नव जातो। हा। देगा देवा। न मरता कतरी जोर माई। मुंगी साखरेचा रवा। हा। फुला तोड माय देवाती। फुला तोड माय देवाती। ओ सारू। हा। छोरी वेदवती फुल तोडरी छ दासीन लेतानी। हा, हा। जना राजा रावण आकाश मार्गेन चलो जारो। वा। काई सुंदर केलागो, परी नाही शकतानी रथ हेट वतारतानी। हा। ओर सोबत बोले लागो, ओर सोबत बोले ना। लागो। जना ओ टाइमेन काई करा? राजा रावणेर मन। अरे वा। राग म्हणजे रावण। हा। राग म्हणजे रावण। केला बापू दत्तू महाराज। केला। कस वात छ भांजो के दिनो। राग रावण छ। खरेच। पण जनाती आपण आपण बाबूना अग्नि कष्ट दिने। हा। दी तीन दाडेर माई। हा। राग भरना के हेगो। हा। जना रावणेन बाळ मेले तर जनाती आबे ताणी बळद रो। चालूच सोजी। हा। आजी वळायो कोणती? आजी वळायो। वळायो। ओ सारू। हा। अब हाई जे कार्यक्रम छ पंचरंगी हेगो। का हेगो? आत कोई विषय बोले कोनी, आत काई विषय कोई आपण हाई लोक करेन के कोनी आचे तराती। मनोरंजन करना के। पण अब आता तो आपण विषय दिना कोनी, तू गाडी जाण कसो गो? आव कता आव। आता मी भजन जायनी तो। सीता, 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 सीतार भाई कोण छे? हा। कळत? ओ सारू, कळे ते ना कळे, ना कळे ते ना वळे। वा। सीता एकच छ। हा। अवतार ओर 108 छ। हा। आदिमाया शक्ती ऊच, वा। धरती ऊच, ऊच। काई? हा। जो भी काई किया जकोणे ऊच छ। ऊच छ। पण अवतारेम फरक, अवतारेमा। माऊली केलागो। हा। तू काई? तू काई? मागे केला, हा। मागे कंदिया, पार्वती। वा। अवतार लेताणी, रूप लेताणी आई जना राम केलागो। हा। तू काई? व त्रीज वाते बदल, आते तीजे उठी जकोणे, तू म्हणजे तुळजापुरीम जाताणी। अवतार बदला। अवतार बदलाले दी। असे बक्कळ वर एक अनेक अवतार छ। काही आचे तराती समाधानी ती। हा। भगवान बी उचेरो आपण थोडा सगो मदत देना को। हा। जर सैरात पडत तो ये मूर्ती बेसाळेल का? हो नी। हा। कु बेसाळ रे। हा। पण छ काही काहीतरी कुठं कधीतरी पुण्य पायरी छ। अरे वा। करताणी कार्य कोसा पर आवगो छ आणि आचे तराती आपण आजी बोल रे तानी बोलेवाळा, बोल सेवालाल महाराज की जय। हा। छ, छ, छ। येडानवाडा करायची। हा। मुंडे सांगतो। हा, बापू बापू केरे सो, बापू काता महाराज। बापू बापू केरे सो, बापू काता बापू बापू केरेचा, बापू कत मळाचा? छेनी जेन कळच। जेन बापू छेनी। जेन कळच। जेन कळच। हा। कना कळच? जायर बाप। बारकाच बारकाच छिट्या पर रेणू, याडी कन हुबे रेणू, काहीतरी खायरो तांडे माई आवणो। हा। जना बाप कळच। बरोबर। जना बापेरो याद आवच। याद आवच, याद। आवच। जना याडी काई की? काई की? या मारे दिली चलो के। सीता वर्णन कीदी। काई करा? हा। ऊ सीता वर्णन कीदी, हनुमंतराया सोनेर अंगठी लेताणी जामेलो। वा। झाडे चढताणी बेटो रो, राम, राम, राम। हा। अशोक वनेर माई नाम लेरो। अरे वा। जना सीता केला। हा वा। आज केला मार मालकेरो। हा। आज मार मालकेरो नाम लेवाळो कुण छ? लेवाळो कुण? जना वो टाइमेन सीता आक्रोश करेला। वा। जना मारुती राया सूक्ष्म रूपेम र। वा। जना उपरेती अंगठी। हा। ओर खोळेम छोडो, ओर खोळेमा। जना सीता केला। मारी शोध सीता हे कुणेला। मारी शोध सीता हे कुणेला। अंतरीच्या खुणा अंतरी जाणीजे। हा। मालकेर अंगठी वळख लिदी। हा। सीता देखरी छ। हा। चारी वळी झाडे पर वर परत देखरी छ, पण सूक्ष्म रूप म्हणजे हनुमंतराया किडी रूपेर माई र। हा। हा। उकु दकावळोच। हा। अन नाम तो मालकेरो लेरे छ। वा। मालकेर नामे धवनी चालरी छ। हा। अन हाई अंगठी केला को मार मालकेर छ, मार मालकेर। दिनो पती। ओ करू। काय कर बाबा? राम जर हुशार रेतो। हा। राम जर हुशार रेतो, लक्ष्मण लेता आणि वो छोरो। हाव। कता सीतान। उ जर हुशार रेतो, वोन जर कळ होतो, उ कसे ले जान मेलतो। पण काई वाते केरी रच आणि काई सांभळेरी रच। ओ सारू लक्ष्मण जंगलेर माई मेल दिनो। आन रथ भिडले। भिडले ताई होतो चालो, होतो जा। आता कथा छे गोरी राई रो बिटुआ। आता कथा छे गोरी राई रो बिटुआ। हा, गुणाबाई सुखदेव जाधव, रेवा काळवटी तांडा। हा। ओ भेने समुती 41 रुपया पारितोषिक आव छ। ओ दिने खाते दी आदिमाया शक्ती ओन हरो भरो रकाडिये। बोल सेवालाल महाराज की जय। शिवाजी बंडू राठोड। शिवा बंडू राठोड। रेवळ ए नगरीरो। हा। पोतो, पोतो। हा, दादारो पोतो। पडपोतो ओ समिती। वो बापून 51 रुपया बक्षीस। वो डोकरान 51 रुपया बक्षीस दिने छ। हा। ऊ दिने खाते दिशे भगवान आने खाते दिशे प्रभु सद्गुरुनाथ भगवान की जय। हा। बाप छेनी, कैलासवासी रमाबाई गेमा चव्हाण। हा। गेमा चव्हाण। बापेर नाव? वा रे वा। यादी रमाबाई। रमाबाई गेमा चव्हाण। हा। ये दोई छे। ये स्वर्गवासी के कैलासवासी उंदरो बेटा। वो दोई समिती 51 51 म्हणजे 101 रुपया पारितोषिक दछ। हा। ओर सद्बुद्धी निर्माण हेगी, भजन सांभळू। बापू बापू केरे तो बापू केन मळछ। छेनी जेन कळत। छेनी जेन कळत वोन कळगो। हा। करतानी चीज काई छ। दोई डगर गे, दोई बी डगर गे। ऊपर एक दीकरी भजन बोलू छु। याडी चलेगी विरासत। तेरे भरोसे याडी छोडगी विरासत। इंद्रावणी ओ काठे उपारा। काठेरा देखावा दरेते बारा। निंदे माई सोवे वीरा। याडी चलेगी। हा। वीरा। चले वो रे बाप। चले वो रे बापा। हाव। जना। काय कर बाबा? विठ्ठल पंत आणि रुक्मिणा दोई चलेगे। दोई चलेगे। जे टायमेन पेटार। हा। निवृत्तीनाथ। सोपान। आणि ज्ञानदेव। आणि, हा, एक भेन मुक्ता। ओरो नाम मुक्तार। वा रे वा। चार बालबच्चे। ओ निंदेर माई सवार गे। छोड गे। निंदेर माई छोड देतानी केलागो ये आपणेन। हा। ये राजधानीर माई केलागो गमेनी। वा। आपणे बाल बच्चान केलागो हुडचिड करे तो मामा नाना तांडेर माई। हा। वोर सारू केलागो। हा। एक आचे तरा केलागो, एक स्वयंपाक इंदुन करन खरादा। आरे निंदेर माई। वा। याडी बाप चले गे, याडी बाप चले गे। तनन कयायो वाजालो हे ना। बिना बोलारी करे ओ रे भाई ना। याडी बाप देवीना। घेन बोलात ओ रे भाई ना। बारका बारका बाल बच्चा रे। हा। तीन भाई एक भेन। अरे वा। दन निकळ्या रातो केलागो आपणे नको निंदेर माई सवार गे बारक्या बारक्या झुपडीर माई। हा। आणि इंद्रावणी डायर माई दोई जणा विचार करतानी। हा। देहांत हेगे, देहांत। सराणे ना। आणि दरवाजाना मेले बरोबर पत्रिका उठन परभाती देखली दे दादा रेताणी। हा। देखन वाचन रोय लागो। निवर्ती बी रोयन लागो, ज्ञान दादाही रोयन लागे। मुक्ता जागी हेगी वो रोणे रोणे मा। हा। बारकी छ र। दादा, तम काई होगो? तमन कोई गामे वाळ मारे? कोरे कागदेरी पुडी, मावाली आलेरी रूडी, कोरे कागदेरी पुडी। याडी बापेरी धकायेली जोडी। याडी बापेरी धकायेली जोडी। एक चिठ्ठी लखतानी सराणेन मेलगे। हा। परभाती उठन देखन तो हो पत्रिका दिटे वो। हा। जना ऊपर लखन मेलगे। काई कर? तमे निंदेर माई सवारतानी आये। वा। सोने सरीको कोळ खरातानी बारक्या बारक्या सर। हा। वंदन सवार गे। वा। याडी, कळो कोनी वदन? संतो छेनी केला, मात्र आवडेती खरारे खाल दे। हा। बारक्यास बारक्यास बालबच्चान काई कळेनी। अब आवडा के पोतस आवडा को। अब ऊ धुंडरोच मन। बाबा कतस कर वत जावळो, वत जावळो, सब घर पूर्ण खोळ्यावळो। हा। नीन जागी हो राव। रोळ बाबू। अब आओ तो जरा खेळ फोन। ओन केवढा खाता सर गाडी लावर केम गज दिसत। बारक्या। हा। सब घरे मेरा घालत। तो रोय लागे ना। हा। दादा। हा। भाई मुकता। देखरे छा। हाव। हाव सुद्धी नामेरो पत्र जको सराणेन वाचली दे। वा। चालमेन मोठेन कळवो याडी बाप छेनी। हाव। पण बारकी से भेन र। हाव। वो टाइमेन मुक्ता याडी बाप छेनी, काय नी, कत गे छ। ए भाई, कोई केनी। केई जाणा। का रोरच करन बी केनी। हवा। दादा, तम रो मत, आपण याडी बाप छेनी, म सोत लगावूच केलो करतानी। घर छोडता पण कुटी छोड देतानी एकली मुक्ता निकळी। हा। अरे ताण केला, आपण रोरच पण आपण भियान एकांत रोयन लग जा। पण समजूत को करे के लागो। हा। ए मुक्ता। हा। के लागो। सब भळन आपण सोत लगा, सोत लगाड। हीरा बाळे मीना माळे सेने देवाळी। हीरा बाळे मीना माळे सेने देवाळी। बारक्यास, बारक्यास। गामेर माई कोई आय देनी, कोई केरी ओळख छेनी, काई छेनी। 2-3 मिना तान वेगे, दवाळी कनकन आय लाग, दादा। हा। मन काई तू करंट में घणो वाटच का, याडी बाप तो छेनी। तसा। एखादी मांडा वगैरे भुजन घालू वाटच केला। निवृत्तीनाथ केला, आपण केला, संच लावच। बाई, हमनेन केला गो, दोई तीन केला गो, मांडा खाऊ वाटरे, मांडा आज। खाऊ वाटरे। मांडा खाऊ वाटरे, पण हाव। के पर म तोन म खापर लादूच केला गो, एक कमारे कन जातानी रांगणो जाडो बुडकारच। अहो पर। वो पर तब तो पर मांडा भुंजे जावच करतानी कमारे रोता मुक्ता चलेगी रामपुरे मुठन। हा, हा। ई छोरी आता कुवाई केला गो वनवास्या। करतानी। मंदिर केला गो, गामेवाळा पडल्यावर रेतानी केला गो। तू जर येन मांडा जर दिनी, हा। कमारी सुद्धा केला गो, येरने सुद्धा हाकलपट्टी केली केला गामावरती। ओ सारू। हा। जना मुक्तान। जना मुक्ताबाई केला। काय का? मांडा छेनी मांडा कुतू रे। मांडा भुजेना। हा। खापर छेनी। बदल। घरेम काय तवा कोण हेतो काय याडी बापेरो। हा। पण याडी बाप इतरावाने बुडक्यावर पुरो संसार पुरो समज देव। हा। जर डगर गो तो बापेरो वडेरो चीट सराण्या सुद्धा लार जाता। घर छोड दिने। घर छोडा ना। हा। जना वो टाइमेना। जे टाइमेना केला गो, काही छेनी केला गो, मनावून केला गो। अन कोणा जर एखादी कोई न दिने दादा रोती चली आवत केला तू, तू मांडा जर हमेन खरा रेणू मुक्ता, हा। तयार कर केला गो, मनावून तुझा ताणे। जिमे जिमे तयार करना की मुक्ता देता केला भिया, मग वा। मांडा तयार करना की, अन ना केला मार कुट्टे बरे केला। वा रे वा। ज्ञानदेव। कुशे निवृत्तीसी चाडन कंगना उन बापू लोक। हा, वा। बरोबर बाई? अग्निरो पुटो। अग्नि मायच जठार अग्नि। हा। ये अग्निती केला अंगार सळगा दिनी। हा। आनो भाई कुठे प्रिय मांडा तळी, मांडा। गेला गेला रे संसार मारो। गेला गेला रे संसार मारो। गेला गेला रे संसार मारो। अनुभव तुम्हाला रे पसारा। ओ बाबू। गेला गेला रो संसार मारो रे, असो कसो मांडो पसारो। वो सारू संसार दुखमूळ छ। चौकडे इंगळे छ। चौकडे इंगळा, विश्रांती नाही कोठे। रातन दिवस। 1.5 महिना दाड हो पाणी ठोकरो आपणे। हा। मोकळो करतो, हा म्हणतो। का? वत्राई पडान, वत्राई बी काई हेतानी बी आजी मनक्यारो विचार आजी अंगत धावच। हा। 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 पाणी मोकळो करणार बा। शहरात केला हो, पाणीराड केला हो, मग गोरमाटी तारली। हा। पालेम रे राय मनक्या, पालेम रे राय गोरमाटी, आज देखो येते के। अबे ती पाले चालू छ। पण हाई, हाई, हाई कुणसो गाम मालम? वसंत नगर छेनी? वसंत नगर नायकेरो गाम छी। नायकेरो गाम छ, नायक साहेब। हा। हा। आज नायक साहेबेर हातेर वाडा छे। हा। काई गोरमाटी पालेम रेवा, आवडा आवडा वाडा बंधा तानी रे जागे परे। सामने मांड मेले, मांड जा। अते गमत छ महाराज, मांडा ताणा की मांडा खारे तो जो दबारो तो, कोण माररो तो, नेता जे सरपंच जे पटले तो गामेरो, ऊ सुद्धा मांडा मांगन खायन देखरो। आबा, जे जे दुकान वाटे जाब, येंदून तो काई दिने कोनी, येंदून तो आपण मारे, मन वचार छकरन केरे, हा। इंद्रावणी बाटचा कर आंघोळी कोनी करे दिने, येर मांडा कुका होटो कुठे बने। हा। आपण ते इकडं जाऊन मनक्याना नमस्कार, चमत्कार करे से कोई नमस्कार करे। हा। आणि आता कळगो जरा कळो कोण जरा हालियानी वेत बोला। वा। जना लोकून कळो। हा। सेवालाल गरज सांडेन बोलाय बोल गए। बोलाय, बोलाय, बोलाय। ज्ञानदेव। हरियाणी येत बोलायो। वा। मुको परानी। अतरी शक्ती छे नायकेर नामेर माई। नाम काई आतो छेनी। निर्जीव वस्तूचे नाम लसन जर वेद बोलो छे। ज्ञानेश्वर हास भीत चलायो। हा। अंगेती चांगदेव, नागेरो कोल डाले ताणी येंदून भेटेन चलाव जाणा, ये दोई तीन भाई मुंडो घसते। हा। भीते पर बेठे रे, ओवडती पामण चलावत करतानी भीतच। हा। चाल केला भेटेन जाणा। ते पण भेटेन चलावत केला, आपले कन तो काही वान छेनी, वो भीतेन आज्ञा देना के, भीत चाले लगी, चाले ना। लागे। आज म बाजरे कंदी वारी करू तो अब भीत छेनी खागे धूड खागे होते। छे धूड खागे। खागे। भीत छेनी आव। भीत छेनी आव। वो सारू, आवडा एक संसार रो। संसार छी, आणि संसारेर माई कुरेरो, कुरेरो आणि कुजारो आपणे हातेम छेनी, भगवानेर हातेम, भगवानेर जा। संसार, संसार काई करे रे तो। संसार एक कोड्यारो माळो छ। हा। आवडा को कोड्यारोच कोड्या। आपण देखा वन। आवडा भलो माळो करनाको, करेन करनाको, पण वन भार निकळतो आहे। वो जाळा माईती, असो एक जाळा छ। ई जाळा छ संसारेरो। ये संसारेर जाळेर माई जर पडगे, छोडे नी। हा। पण वरे सारू। तुकाराम महाराज केलागो, नको नको मना। गुंतू माया जाळी। काळाला जवळी करतानी दोई तिन्ही भाई महाराज भिते पर बेटे हे रे। हा। आणि चांगदेव जकोण वागे पर बेसतानी हातेर माई नागेरो चामको। वा। हाऊ जको लेतानी येंदून भेटेन चला, भेटेन। बाई वागे पा चांगदेव कतरा। बाई वागे पा चांगदेव कतरा। चांगदेव, नागेरो कोल्डा राजू महाराज। हातेर माई लेतानी सापेन कोई पकडिये काई? आपण पकडाचा? पकडा। देख लेतानी चार आवड घणमाटे कर जावाचा। हाऊ नागेरो कोल्डा लेतानी चांगदेव वागे पर बेसन भेटेन चला, भेटेन। चला। हो सारू। अब आपण टाइम होगो, आज हमें सवार सारी रात भर काय छ, पण अब तमार सारू एक भजन रुचू। काई? बोली, बोली। घरेर आंग जर एखादी साळी बोली। हा। नायक परबाती पे जावळ वचारी लोक र। जना केला। हा, एवढी केला वो साळी बोली। पूजा करू लाग। पूजा करू लाग छ। नगरीरो काम छ, बाल बच्चार वस्ती छ। एखादी झाड बोलो। हा। तो आज ये बाजू झाड कु बोलो? हा। वो लोक रेगे काई आप? वचारी लोक छ काई? छेनी। सतयुग हेन चलेगो। अब भाई कलियुग छ। ए भी महाराज भजन के शिबी आगे की थांबो छिला आपला टुकीची लगी करो। हाव नी? हा। काचा, आपण कळ वतरा काचा। हा। का? आंगड्यार लोक वचारी रा। अरे। वो लोक अब छेनी। हा। काई? अब ये कलियुगेर माई कलोळ छ। वा। काई? हा ना, खूप काही सुंदर कार्यक्रम आले। पाट्यावर निकळो पोरिया तारा। हा। उ तारा देखतानी। हा। सामका। छोरी सामका। हा। गरीब घराणे रे। हा। गरीब घराणे बाई रे। काई? आज उ जकोणे जेतालालेन दे मेले, पण जेतालाल सागो। तांडेवाळ फिसका नाके, छोरी काळभूर छ। काळभूर छ सेवालाल। जनाओ। सामकान छोडगो। आणि स्वतः मालक एके मठे जान रेगो, जान। कधी सामका छोरी। काई कर बाबा? तारा कुणसो तो जको दुसरी केनी मालम छेनी। तोन कळेनी हो, आते जको परळी हाटेती तारा निकळते बराबर, ये मनक्या जको बळ कोनी, कोनी, ये तारा वेगळो। हा। पुचडी वाळो तारा वेगळो। बरोबर का बापू? वो सारू के छ। काई के बाबा? सामका छोरी। अरे वा। भगवानेर नामेर माई गोबर नाकतू बी, जागा झाडतू बी, पाणी भरतू बी। वा। भगवानेर नाम वोर मुंडेम रे, वोर मुंडेम। अरे। सामका जागा झाडते। सामका पाणी भरते। ओ सारू, परमे दाडेर बी रात कालेन पंचमी रे काई? पंचमी। भजन तो दाडो निकळे जाणे, पण सवार छोड्यावाळो कोण तम एकदम सो जायो। ओ सारू, म केरो छू। हा। ओ सारू। हा। कैलासवासी धेनु यमाजी राठोडेरो भाई। हा। किसन यमाजी राठोड। हा। जना बी क्यो बा। अन आप बी क्यो तो राम लक्ष्मण जोडी वो कोणतान बेटऱ्या भजन जरा हणू मारो एवढी बेसाळ दोई भाई कन कन बेसाळ। 100 रुपयाने दिवणा का देणी हेनी, पण दोई नामेती एकणाच देवा। वा। आले देवाजीच्या मना, तेथे कोणाचे चाले। करतानी। अरे काय कर बाबा? वोर सामुती भाईरा कार्यक्रमे पर्याय ऊ भाई 101 रुपया पारितोषिक दच। वोना भगवान सुख समाधान। वा। आचे तराती ऊ बी बेजार छ करन मने कळगो छ। हा। पण कोण दिवस येईल कैसा? नाही देवाचा भरोसा. येरो विश्वास केतो आणि येरो भरोसो केतो आणि पण हाई जे नामचं कानी जर पडगो, हा। तो फरक पडतो चालत का? ई नाम जसो छ, ई नाम जसो छ। एक साथ साथ गुणाबाई सुखदेव रेवाळ काळवटी तांडा, वो भेने समिती पाच वेळा पिसा देना की म्हणू। हा। समी सांजे कंती बेसतानी। होता तो पण वंदू वंदू कंड जातो होते, पण होते ती आता ताणी। पण वो सारू मनक्यार प्रेम लागच। हा। आतेर एक दीप हाई आपणो माटी, दोन भेने, एक प्रेम लागच वो भांजेर पुण्यतिथी प्रेम आहे। म्हणून किंवा आज पुण्यतिथी छ। पण वंदून वाटो कोनी, आपण कत जाया, केर पुण्यतिथी, असो काही वाटो कोनी। खिशेर माई भजन सवरो, भजन शेहन सामग्रीचा, आज बी ओर सारू लोक, ओर सारू लोक आज बी दुखी छ, आज बी दुखी जा। झाड केलागो फणेमेती दिटो ढाकणारो। हा। जना सुंदर एकांदी महाराज जना पामडी वडताणी राजू महाराज नाचरो थो। हा। वसो कलबाजेर फुडेन नाही देखा लागो रागून वाटो। ये आत केलागो काई न काई तरी वस्तू। हा। खाये छ, खाये राम। पण वो केसुलाल फुलेर माईती जो कोई फळी निकळ रघुनाथ। हा। पळशी, पळशी। जना वो माई केलागो। हाव। बारका बारका पकेरू जे छ जोकडे वो मारो रस पिये सारू आवत। वाह। पण रस रे कोनी। जना वो फळीन देखले ताणी वत्ती रागू जांभूर झाडे जान बेटो, जांभूर झाडे बा। तो जांभूर झाडे पर काळो भुंगारा। वाह। जना रागून वाटो की हाई जांभू छ। वो ना, जान टुच मारते बराबर भुंगा। वाह। वडान चले वो, वडान। वड जाए पकेरू डगर जाए रे। वड जाय पकेरू डगर जाय रे, माळो भूल जाय। वाव। झाडे बाबा। केन हायनो वडगो पकेरू। हाव। माळो म्हणजे घर। घर छोडगो। शोभा ई चलेगी। पण एकांदी महाराज कुकडी व पिलपिलान लेताणी चारी वडीन फराचा। हाव। हाव। त्याला सक्राबाद। झपट मार। झडप माराचा। झडप मारगो। झडप मारले ताणी आपणे मायरो नायक चले गो। नायक चले गो, नायका। चले गो। कोण सारू? हा। आरती करायचं काय? केना? टाइम खूप हे होत आहे। येतानी भरतानी आरती करलाचा। अब काही ले सरीको काही। हा। हा, हेरोज काय?